जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन, मोजर नन्दन, ओ लग्गी। तो नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोन मेन, यानी लिंग, लिंग के बारे नू इन्ना अख़ना गही चिहुट ननोन। तो गुचा ओरे नन्दन। तो नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोन एन्दरा मेद, इदिन कुँड़ुख़ नू बअनर मेद, अरा हिन्दी नू एन्दरा बअनर, तो हिन्दी नू बअनर इदिन लिंग। तो इदी के बारे नू इन्ना नाम तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोन कि लिंग एन्दरन बअनर, अरा लिंग गही एवंदा भेद मनी, अदिन भी एवंदा डाड़ा मनी, अदिन भी तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोन। तो गुचा ओरे नन्दन। मेद एन्दरन बअनर। तो मेद अदिन बअनर, लिंग अदिन बअनर, जे एन्दरा मुक्क मेत नू फरक ननी अदिन एन्दरा बअनर, अदिन बअनर मेद। तो गुचा एन इसन टूड़दन और इदिन नाम तिखड़ा के अख़ना गही चिहुट नन्दन। तो पहला नंबर नम्है एन्दरा मनो कालो मेद, मेद मने एन्दरा मनी लिंग। इदी हिन्दी मनी लिंग। तो मुक्का मेतन फरक ननी अबक्कन एन्दर बअनर, अबक्कन बअनर मेद। बस नमा गे एन्नेम सन्नी कुना अख़ना नू, अख़ना रई कि सन्नी कुना अख़ना रई कि मुक्का मेतन फरक ननी अदिन एन्दर बअनर, अदिन बअनर मेद यानी लिंग। बस और एन्दरा हूँ मल्ला, सन्नी कुना टॉपिक रई, इदिन एक दो बारी वीडियो नू एरोर होले एकदम दव लेखा समझ नू चइल बरो। तो मुक्का मेत नू फरक तिंगु बक्कन, बक्कन मेद बअनर। बअनर। तो एन्दरा इदी ख़न्नी मंजा केरा, इदिन तिखड़ार के होले मुक्का मेत नू फरक तिंगु बक्कन एन्दर बअनर, इदिन मेद बअनर, है मला। तो बस एन्ने नमा गे हन्नी मेद्दो नू ओक्ताना ले होना रई कि एन्दरा मुक्का मेत नू फरक तिंगु बक्कन एन्दर बअनर, तो इदिन बअनर लिंग, यानी मेद बअनर, कुँड़ुख़ नू नाम इदिन मेद बअदत। तो मेद गही नम्है एवंदा डाड़ा मनी। तो मेद गही नम्है एवंदा डाड़ा मनी, तो नम्है कुँड़ुख़ नू मेद गही एवंदा डाड़ा मनी, तीन गो डाड़ा मनी, मुन्द गो डाड़ा मनी। तो इदिन भी नाम एसकार एसकार हन्नी कुँड़ुख़ हन्नी किताब नू एरोत कि इया नम्है एसकार एसकार दू गो चिच्चका रहत रई, खाली मेत मेद या मेत मेद और मुक्क मेद, और एसकार एसकार तीन गो चिच्चका रहत रई। तो नाम इन्ना तीन गो नम्है लेकिन मनी इदी हमा, नम्है मेद एवंदा मनी कुँड़ुख़ नू, तो नम्है मेद कुँड़ुख़ नू मनी तीन गो। तो तीनों नाम अक्कुन तिखड़ा के अख़ना गही चिहुट ननोन। तो गुचा ओरे नन्दन। इसन पहला नंबर नू इदिन चिचिदन, पहला नंबर नू एन्दरा मेद। मेद, मेद एवंदा डाड़ा मनी, मेद गही मुन्द गोटंग डाड़ा मनी। तो मेद गही एवंदा डाड़ा मनी, मेद गही मुन्द गोटंग डाड़ा मनी, यानी मेद गही तीन गो डाड़ा मनी। तो इदिन नाम अख़ना गही चिहुट नन्दत एकदा एकदा मनी, अगर नीम भी अख़दर होले हने मन नू घोख ननके। पहला नंबर एन्दरा, पहला नंबर नू नाम बअदत मेत मेद, यानी इदिन एन्दरा बअनर हिन्दी नू, इदिन हिन्दी नू बअनर पुलिंग। दूसरा नंबर नू मुक्क मेद, इदिन एन्दरा बअनर, तो इदिन बअनर स्त्रीलिंग। अन्नेम तीसरा नंबर नू एन्दरा मनी, नम्है तीसरा नंबर नू और ओन्टा एन्दरा मनी, और ओन्टा एन्दरा लिंग मनी, और ओन्टा एन्दरा मेद मनी, तो तीसरा नंबर नू नम्है और ओन्टा मनी आलो मेद, आलो मेद, आलो मेद मनी। इदिन हन्नी हिन्दी एन्दरा मनी, तो प्राकृत लिंग। तो इदिन नाम अक्कुन एन्दरा ननोत, तिखड़ार के एकदम अख़ना गही चिहुट ननोत। इदिन अक्कुन नाम एन्दरा ननोत, तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो एक बार संगे संगे बआ, है मला, नम्है लिंग गही एवंदा डाड़ा मनी, तो लिंग गही नम्है मुन्द गोटंग डाड़ा मनी, तीन गो डाड़ा मनी, है। और पहला नंबर नू एन्दरा रई मेत मेद, यानी ईद एन्दरा मंजा पुल्लिंग, और दूसरा नंबर नू मुक मेद, यानी स्त्रीलिंग, और तीसरा नंबर नू आलो मेद, यानी प्राकृतिक लिंग। एक बार फिर एंग्है संगे संगे बाचा, पहला नंबर नू मेत मेद यानी पुल्लिंग, और दूसरा नंबर नू मुक मेद यानी स्त्रीलिंग, और तीसरा नंबर नू आलो मेद यानी प्राकृतिक लिंग, प्राकृत लिंग। तो इदिन नाम अक्कुन तिखड़ार के अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा ओरे नन्दत, पहला नंबर नू एन्दरा रई, पहला नंबर नू रई मेत मेद। मेत मेद, यानी इदी हिंदी एन्दरा मनी मेत मेद, इदी एन्दरा मनी पुल्लिंग मनी। तो इदिन नाम तिखड़ार के अख़ना गही चिहुट नन्दत, पिंजका गही, इदिन एन्दरा मनी कालो मेत मेद, पिंजका गही एका बक ती, पिंजका गही एका बक ती मेत जैत, जैतन अख़तारई, अख़तारई, पिंजका गही, सनरा, पिंजका गही एका बक ती मेत जैतन अख़तारई, अदिन एन्देर बअनर, अदिन मेत मेद बअनर, मेत मेद बअनर, बअनर। एकासे का, आय नाम उदाहरण एरोत ले होत, एकासे का, इंक मुंजरा केरा लग्गा लगी, तो वीडियो कटी रोकदन होदन। तो एकासे का नू नम्है उदाहरण एकासे मनो कालो, एग्जाम्पल, एग्जाम्पल मनो कालो, एग्जाम्पल नम्है एकासे मनो कालो, मनो कालो आलस, आलस कुक्कोस, हाँ, एन्ने मनो कालो, बोलोस, बुधुस, बुधुस, सोमरस, गुट्ठी, इबड़ा एन्देर मनो कालो? इबड़ा एन्देर मनो कालो, मेत मेद मनो कालो। पिंजका गही एका बक ती मेत जैतन अख़तारई, अदिन मेत मेद बअनर। एकासे का आलस, कुक्कोस, बोलोस, बुधुस, सोमरस, गुट्ठी। इबड़ा केरा एन्देर अख़तारआ लगी, इबड़ा केरा अख़तारआ लगी नम्है मेत मेद अख़तारआ केरी। हैं? तो एन उम्मीद नन्दन का, एन घोख नन्दन का निम्है हने मेद्दोन उक्किया केरा होते का मेत मेद एन्देरन बअनर, हैं? नम्है मेद गही एवंदा गोटंग डाड़ा मनी, इद 1 नंबरिया क्वेश्चन हनी, 1 नंबरिया मेन्ता नम्है बिड़ना नू बरई, तो इदिन अख़ा कला मेत मेद गही एवंदा डाड़ा मनी, तो इदी गही एवंदा, मतलब एवंदा डाड़ा मनी, मेद गही एवंदा डाड़ा मनी, तो मूंद गोटंग डाड़ा मनी, तीन गो मनी, एकदा एकदा मनी, तो मेत मेद, मुक मेद और तीसरा नंबर नू आलो मेद, यानी प्राकृतिक लिंग। पहला नंबर नम तिकड़ा किरकत मेत मेद, पिंजका गही एका बक ती मेत जैतन अख़तारई, अदिन मेत मेद बअनर। एकासे का आलस, कुक्कोस, बोलोस, बुधुस, सोमरस, गुट्ठी। अब नम दूसरा नंबर गही, हने दूसरा नंबर इसन मुक मेद, इदिन नम तिकड़ार के अख़ना गही चिहुट नन्दत। तो इदिन एन मिटकादन चिदन। और नम अक्कुन दूसरा नंबर एरोत। दूसरा नंबर नम्है एन्दरा रहचा, दूसरा नंबर रहचा मुक मेद। दूसरा नंबर रहचा मुक मेद। इदिन एन्देर बअनर हिन्दी नू, इदिन हिन्दी नू एन्देर बअनर, इदिन हिन्दी नू बअनर स्त्रीलिंग। नीम भी मन्नू घोख ननके ताकि नमा गे बचना नू दव लग्गो, हाँ, अख़ना बेसे लग्गो। तो स्त्रीलिंग, स्त्रीलिंग एन्देर बअनर, यानी मुक मेद एन्देर बअनर, तो इदिन भी अन्नेम पिंजका गही एका बक ती एरा मुक जैतन अख़तारई, अख़तारई अदिन मुक मेद बअनर, बअनर। तो पिंजका गही एका बक्ती मुख जितन अख़तारई अदिन मुख मेद बानर। एकासे का, का, एकासे का एन्दरा मनो कालो इय्या, इय्या मनो कालो एन्दरा, बीड़ी, इय्या एन्दरा मनो कालो, कुकोय, कुकोय, बीड़ी, कुकोय मा, एन्दरा मनो कालो, बोलो, और एन्दरा मना सकी? और एन्दरा मना सकी? नीम भी मन्नु घोख नना। और एन्दरा मना सकी इय्या? तो इय्या मना सकी और आली, ओय, गुट्ठी। गुट्ठी। इदिन और एक बार नाम एरदत। है मला? मुख मेद स्त्रीलिंग। पिंजका गही एका बक्ती मुख जैतन अख़तारई, अदिन मुख मेद बानर। एकासे का कुकोय, बोलोत, आली, ओय, गुट्ठी। अइय्या इबड़ा एन्दरा मनो कालो, इबड़ा मनो कालो नम्है मुख मेद मनो कालो। है, अब नाम तीसरा नंबर एरदत। तीसरा नंबर नम्है एन्दरा रहचा, तीसरा नंबर नू। तो तीसरा नंबर नम्है रहचा एन्दरा, आलो मेद। आलो मेद। तो आलो मेद इदिन एन्दरा बानर हने हिन्दी नू? तो प्राकृत लिंग। प्राकृत लिंग बानर हिन्दी नू। तो इदिन एकासे ने तिखड़ार की इदिन एकासे लिखोत, या एकासे अख़ोत, आलो मेद, तो आलो मेद एन्दरा बानर। मुक्का मेद गही जैतन अम्बर की, मुक्का मेद गही जैतन अम्बर की, एन्दरा, और भी जे हनी, अन्य हनी चीज मनी मला, मुक्का मेदन हनी, इबड़ा हनी जैतन अम्बर की, इदिन एकासे तिखड़ार की नाम अख़ोत। आलो मेदन, तो इसन एरदत नाम अक्कुन। मुक्का मलता, मुक्का अरा मेत जैतन अम्बर की, अम्बर की हुरमी जैतन, जैतन चाहे आद जिया रअना बओ या जिया मल रअना बओ। अबो आलोन मल रअना बओ। इबड़ा आलोन एन्देर बअनर? आलोद मल रअना बओ, आलो, आलोन आलो मेद बअनर। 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 एकासे का, एकासे का, इदिन एकासे नाम तिखड़ा कक्कत, मुक्का अरा मेद जैतन अम्बर की हुरमी जैतन, हुरमी जैतन चाहे जिया या जिया मल रअना अबो, इदिन बात जिया रअना अबो या जिया मल रअना अबो आलो, आलो मेद बअनर। एकासे का, तो मुक्का मेद जैतन अम्बर की और भी जे एन्दरा चीज, और भी जे आलो रई मा, और भी जे सामान रई, और भी जे चीज रई, अबड़ा एन्दरा हकी, अबड़ा हकी आलो मेद हकी प्राकृतिक चीज, जैसे एकासे, हाँ, इबड़ा एन्दरा मंजकी रई, अल्ला, अल्ला, खोप्पा, और एन्दरा मंजकी रई, किंको, किंको, ओय, ओय, इबड़ा एन्दरा मंजकी रई, इबड़ा एन्दरा मंजकी रई, इबड़ा मंजकी रई प्राकृत लिंग, यानी आलो मेद मंजकी रई, इबड़ा गुट्ठी। और भी इसन बेरखा, ई सब इदिन हनी, इदी ही उदाहरण, एग्जांपल नाम इदिन चिआ सकदत। तो नाम अक्कुन एन्दरा ईरकत, नाम अक्कुन ईरकत नाम आलो मेद प्राकृतिक लिंग, इदिन एकासे हनी तिकड़ार के अख़नर, मुक्का अरा मेद जैतन अम्बर की हुरमी जैतन चाहे जिया रअना आबो या जिया मल रअना आबो आलोन मेद बअनर। एकासे का अल्ला, खोप्पा, किंको, ओय, और भी एन्देर मस की बेरखा, मन्न मस, इबड़ा हुरमी एन्देर मनो कालो, प्राकृत लिंग मनो कालो। तो नाम अक्कुन मेद अख़ा लक्कत, मेद गही एवंदा डाड़ा मनी, तो मेद गही मूंद गोटंग डाड़ा मनी, तो एकदा एकदा डाड़ा मनी, तो मुक मेद और मेत मेद अरा एन्देर मंजा केरा ओन्टा आलो मेद मंजा केरा। तो इदिन नाम तिकड़ार के अक्का, तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके। तो वीडियो एकासे लग्गिया इदिन नीम कमेंट नना की तेंगके। और नमा गे ओन्टा चीज हनी मन्नु घोख इन्ना रई कि नमा गे याद नन्ना रई कि, याद नना के नुम इन्ना रई कि पहें हुरमी आल एन्देर मनी, नमा कुँड़ुख़ नू एन्देरा मुक मेद नुम अख़तारई। हुरमी आल एन्देर मनी, इदिन इसन एन्ने नना की लिखदन इदन। पहें हुरमी आलो मुक मेद, यानी स्त्रीलिंग नुम अख़तारई। अख़तारई। एकासे का अख़तारई। चाहे आद कोटा रओ या कोटी। एकासे का, एकासे का, एकासे का नम्है एन्दरा मनो कालो, एकासे का नम्है मनो कालो, जैसे अल्ला बरआ लगी, अल्ला बरआ लगी, बरआ लगी, है, अड्डो मेना लगी, मेना लगी गुट्ठी, गुट्ठी। तो इदिन नमा गे एन्ने थोड़ा सा याद उइना रई, अख़ना रई का, पहें हुरमी आलो मुक मेद नुम अख़तारई, चाहे आद कोटा रओ या कुटी रओ, आद हुरमी एन्दरा अख़तारई, नम्है मुक मेद, हनी मुक मेद नुम स्त्रीलिंग नुम अख़तारई, नम्है कुँड़ुख़ नू। नम्है एन्दरा भी अड्डो बरआ लगी, तो एन्दरा अड्डो बरआ लगी, आलर बरआ लगनर, एन्ने बात मना। तो अन्ने। तो नम्है अक्कुन इबड़ा तीनों नम्है मेद गही तीन गोटंग डाड़ा मनी, अदिन तीनों नाम ईरकचकत, मूंद गोटंग डाड़ा मनी, अबड़ा हुरमिन ईरकत। तो नम्है इया मेन्ता नू, बिड़ना नू, मिनी के एन्दरा, अइय्या यही सब मनो चो। अगर इदिन अख़ोर बढ़िया से दो तीन बार वीडियो नेरोर ले दव लग्गो, और बुझुरोर कालोर ले एकदम ईद सेब्बा रई, एन्दरा हूँ हनी मल्ला। ओत्था बात मल्ला, ओत्था कत्था मल्ला। तो नाम अक्कुन ईरकत मेद लिंग, तो मेद एवंदा गोटंग मनी, तो मेद मूंद गोटंग मनी, अदिन नाम अक्कुन तिकड़ाक भेक्कत। तो इया नम्है एन्दरा बिड़ना नू एन्ने मनी चिका, या तो बई चिकी, ई मेद गही बिड़दो बक तेंगा। बक तेंगा। है मा? मेद गही बिड़दो बक तेंगा। तो एकासे मनो, जैसे मान के चलो, इसन रओ एन्दरा, इसन रओ ददा। तो ददा गही, ददा इदिन एन्दरा मंजा केरा? हैं? मेद मंजा केरा, इदिन बिड़दो बक तेंगा। तो इदिन बिड़दो बक एन्दरा मनो कालो? ददस गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, फिर अन्ने एन्दरा मंजा चिच्चा? दद्दा। फिर अन्ने एन्दरा मंजा चिच्चा? एन्दरा रओ और अन्ने मन्न घोखना ना? बिड़दो खंडरा मा यार। दद्दा। फिर एन्दरा मनो कालो? इसन रओ मुक्का। हैं? फिर इसन रओ कुक्को। एन्देर इसन रओ, चौथा नंबर नू, नासगो। तो नम्है एकासे मनो, इदिन बिड़दो बक, और एन्देर रअसी, पाँचवा नंबर नू, अयंग। इबड़ा गही बिड़दो बक मुचो, मेद गही बिड़दो बक तेंगा, हैं? तो कुक्को गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, कुक्कोय। हैं? अन्ने नासगो गही, अन्ने बिड़दो बक एन्देर मनो कालो, और अयंग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, मुक्का गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, और ददस गही बिड़दो बक एन्देर मनो कालो, इदिन कमेंट तेंगके भइयोर, अरा बहिन बगर, और वीडियो एकासे लग्गिया, होले कमेंट ननके चिके, और लाइक ननके चिके, और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। इन्ना नाम इन्दा मेरदत, नेला नेक्स्ट वीडियो नू फिर नाम भेंटारो, अगला वीडियो नू, मुन्द वीडियो नू। तो तब तक के लिए होरमारिन जोहार।